देख, बड़े बाढ़ गे हस, अब मोरे से बाल बनवात हस। जब तक बाल में तोर हाथ नहीं पड़े, कुछ अधूरा। अरे जा ना, अब का मुड़ी में चढ़ के जाबे? मुड़ी में चढ़ के जाना नहीं है, मुड़ी में चढ़ के बैठना है। मैं कोनो विक्रम नो हंव कि तोर जैसे भूतनी ला मुड़ी में बैठा के घूमहूं। चल हट। महू देखथंव, कब ले भागबे, महू तोर परछाई हंव। ते हमर शादी के बारे में का सोचे हस? घर में बात करे हस? नंदनी तो मोर जिम्मेदारी है, बस हमन ला आपके आशीर्वाद चाहिए। तोके पता बा ना, इहाँ छत्तीसगढ़िया अउ भिखारी लोग के आयल मना बा। ए लइकी के हमर नजर से दूर कर दे। जब जब भी कोई तोला छोड़ के गे हे, ओखर साथ साथ तोर जिंदगी म कोई न कोई आ हे, अउ ओखर सबूत का दौलत के कोनो भी वारिस नहीं के। ओकरा के हम ओ दिन ना मार पाउनी, वो अपन ममा के संगे बा। बोलो भांचा श्री रामचंद्र की जय। तोर सेवा निस दिन गावा, मैं तो राम राम दोहरावा। ए पगली, तै का बाची? मामी तो कब के आ गए हे। तोर बर खाना बनाए बर आए हों। तोला कोन बोलिस हे? थोड़किन प्यार से बोल, प्यार से। वाह, ई साइकिल मोर बर हे। हाँ भांचा, ये तोर बर हे। मोर मांगे से ही पहली सब कुछ कर देथो मामा। देखो ला, ब्रेन ट्यूमर हो हे, जो कभी भी फट सकत हे। समय कम हे, 4-5 महीना में इलाज करना जरूरी हे। यहाँ ले 100 किलोमीटर दूर चंडी माता के मंदिर हे, वहाँ ते अपन भांचा ला पैदल लेके जा। हमनी के पोता के लिए बिना तू सूरत भी झन दिखाई। तोर भरोसा मैया हावे जिनगी आज वो, तोर भरोसा दाई हावे जिनगी आज वो, कर दे ते किरपा दाई, राख मोर लाज वो। अउ आप मोर चांद जैसे मामा हो, मोर चंदा मामा। आज मोर भांचा ला तोला बख्शे ला पड़ही, चाहे ओकर बर मोला अपन जान देना पड़ जाए।